जी बिल्कुल, हिन वक़्तु असीं पुराणी सरकारी अस्पताल ऐं हाणोकी DHO ऑफिस जे ॿाहिरियां मौजूदु आहियूं, जिते हिते जेको गाॾियुनि जो गैराज ठहियलु आहे, उन में केतिरियूं गाॾियूं जेके आहिनि उहे बीठल आहिनि, जेके मुकमल तौर ते नाकारा थी वियूं आहिनि। उहे जेके गाॾियूं आहिनि उन्हनि खे सिरुनि ते बीहारियो वियो आहे। उन्हनि जा जेके सामान आहिनि उहे मुबैना तौरु चोरी करे उन्हनि जा जेके पुर्ज़ा आहिनि उहे विकिणा विया आहिनि। मां कोशिशि कंदुसि त तव्हांखे ही जेके सूरत हाल आहे या ॾेखारे सघिजे। हिते 5 गाॾियूं अहिड़ियूं बीठल आहिनि जिन्हनि जी मालियत लखे रुपया थींदी। उन्हनि जो जेको सामान आहे उहो बिल्कुलु नाकारा थी चुको आहे। उन में कंहिं बि क़िस्म जो जेको सामान आहे उहो मौजूदु न आहे। सिर्फ़ु जेके उन जे गाॾियुनि जो जेको फ्रेम आहे उहो मौजूदु आहे। उन खां अलावा उन में का बि अहिड़ी शइ मौजूदु न आहे। ऐं ही सरकार जो लखे रुपए जो जेको आहे उहो नुक़सानु कयो वियो आहे। हिन न सिर्फ़ु हिन खाते में पर घोटकी ज़िले जा जेके ॿिया मुख़्तलिफ़ खाता आहिनि उन्हनि में बि अहिड़ियूं नाकारा गाॾियूं जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ खातनि जूं जेके नाकारा गाॾियूं आहिनि उहे उन्हनि जे खातनि जी ऑफिसनि जे ॿाहिरां जेके आहिनि उहे बीठल नज़र ईंदियूं। हिन वक़्तु असीं DHO जी ऑफिस जे ॿाहिरियां मौजूदु आहियूं, जिते तव्हांखे ही गाॾियूं नज़र ईंदियूं हूंदियूं जेके मुकमल तौर ते नाकारा थी वियूं आहिनि। उन्हनि जी लखे रुपया मालियत आहे, पर हिननि जी कंहिं बि सार संभाल न आहे कई। ही पोटोहार जीप DC घोटकी जे ऑफिस जे अंगण ते बीठल आहे। न सिर्फ़ु ही जीप आहे पर हिन समेत 10 खां वधीक जेके आहिनि उहे करोड़नि रुपए जी मालियत जूं जेके गाॾियूं आहिनि उहे DC ऑफिस अंदरि बीठल आहिनि, जेके मुकमल तौर ते नाकारा थी वियूं आहिनि। हिननि जी केर बि सार संभाल करण लाइ तयारु न आहे। हिन जा जेके डिपार्टमेंट आहिनि उहे त मुख़्तलिफ़ थी सघनि था, पर हिते जेके गाॾियूं आहिनि उहे DC ऑफिस जे जेको आहे उहो अंदरि बीठल आहिनि। ऐं कोशिशि कंदुसि त हिते समूरियूं जेके गाॾियूं बीठल आहिनि उहे तव्हांखे ॾेखारिजनि। ही हिकिड़ी ॿी गाॾी आहे जंहिंजी मालियत जेकी आहे उहा लखे रुपया थींदी। ही नाकारा बीठल आहे। उन खां अलावा ही हिकिड़ी वॾी गाॾी आहे जेकी हिते मुकमल तौर ते नाकारा जेकी आहे उहो बि थी वई आहे। उन खां अलावा ही महिराण गार आहे जेकी बि तव्हांखे नज़र ईंदी हूंदी त ही बिल्कुलु नाकारा थी वई आहे, पर हिन जी सार संभाल करण लाइ केर बि तयारु न आहे। असांजा जेके घोटकी ज़िले जा सिंध हुकूमत जा मुख़्तलिफ़ खाता आहिनि उन्हनि में ॿियनि मामलनि में त भींग लॻी पई आहे, पर जेके उन्हनि जूं सरकारियूं गाॾियूं आहिनि उन्हनि जी बि सार संभाल न पई कई वञे। हिन तरफ़ बि तव्हांखे ॾेखारींदुसि त ही उन्हनि गाॾियुनि जी कंडीशन आहे जेकी हींअर उन्हनि सरकारी कामरनि करे छॾी आहे। मूंखे हिकिड़ी ॻाल्हि सम्झ नथी अचे त हिन गाॾियुनि सां अहिड़ो असरु छो कयो वियो आहे, हिन जी रिपेयर छो कोन कराई वई आहे। नयूं गाॾियूं जेके आहिनि उहे हिन दफ़े जॾहिं ज़िले काउंसिल जो बजट पास थियो त उन में नवीन गाॾियुनि लाइ सिर्फ़ु ज़िले काउंसिल जे नयुनि गाॾियुनि लाइ 7 करोड़ रुपए जी जेकी रक़म आहे उहा रखी वई आहे। पर ही जेके DC ऑफिस में बीठल गाॾियूं आहिनि इहे हिननि जी करोड़ रुपए मालियत थींदी, उहा मुकमल तौर ते नाकारा आहिनि। हिननि जी सार संभाल करण लाइ केर बि तयारु न आहे। हिननि सभिनीनि गाॾियुनि जे ख़राबु थियण तोड़े चाहे हिते इन कंडीशन में बीहण जो ज़िम्मेवार केरु आहे, उन जी कोशिशि कंदासूं त उन जो तइयुन थी सघे त हिन सॼी रही सूरत हाल जो ज़िम्मेवार केरु आहे। ही गाॾियूं आहिनि, ही तव्हांखे नज़र ईंदियूं हूंदियूं, मुकमल तौर ते नाकारा आहिनि। हिन जी जेकॾहिं मालियत जी जेको आहे उहा ॻाल्हि कजे त ही 20 लख रुपए खां मथे जी गाॾी आहे जेकी मुकमल तौर ते नाकारा थी वई आहे। हिते बीठल आहे, हिन जी को वली वारिस न आहे, को संभाल करण वारो न आहे। हिन खां अलावा बि हिते 10 खां वधीक जेके आहिनि उहे गाॾियूं अहिड़ियूं बीठल आहिनि जंहिंजी केर बि संभाल करण लाइ तयारु न आहे।